नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी खबरां दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी मेरे संजीव पराशर आह्ले पासै दर्शको प्यार भरेआ नमस्कार। जि'यां कि साढ़ा जम्मू कश्मीर बदला दा और इत्थै काफी जेह्ड़ा विकास होआ करदा ऐ, ते इ'यां गै अगर गल्ल करां में, इस बेल्लै में जिला अनंतनाग, तसील डोरू और बैरीनाग दा जेह्ड़ा मशहूर गार्डन ऐ, में इत्थै खड़ोते दा। आखदे न एह् मुगलें दा जमाने दा गार्डन ऐ और इत्थै जेह्ड़ा इक मंदर बी ऐ। और कन्नै कन्नै अगर गल्ल करां ते जेह्ड़ा इक चश्मा ऐ, जित्थूं पानी, मता सारा पानी जेह्ड़ा निकला करदा ऐ और मन खुश होई जंदा जेल्लै नेहियां अस अपनियां कश्मीर दियां हसीन वादियें बिच नेहियां जगह दिक्खने आं। ते आओ, तुसें सारें कशा पैह्लें किश में मंजर दस्सना।